अपनी ए बारी काढ ले, चाहे जिद्दे हट जाए। ठीक है, मैं जाऊँ कॉलेज में। कॉलेज में तो ठीक सै बेटा, किम खाया पिया भी सै, अक न्यूए चाल पड़ी? खाया तो कुछ कोनी, लेट हो जाऊंगी और कैंटीन में खा लूंगी कुछ। बस, तन्ने तो एक कैंटीन दिखै सै। मन्ने आलू के परांठे बणाए थे, मन्ने न्यू बेरा था ना, अक छोरी कॉलेज में जावैगी तो भूखी ना जावै। माँ, जब आलू के परांठे खाण लागी ना तो 10:30 बज जाएंगे और 10 बजे तक क्लास स्टार्ट हो जाए। हाँ, ठीक सै तो। अर एक ध्यान और राखणा सै। सीधी जाओगी अर सीधी आओगी। तन्ने न्यू भी बेरा है, अक सिर पै बाप कोनी। माँ, रोज रोज ये ज्ञान देणे जरूरी है? मन्ने बेरा इस बात का। अर मैं तो सीधी आऊं, सीधी जाऊं, तन्ने मेरे पे भरोसा कोनी के? भरोसा तो सै, फेर माँ का भी तो इतना फर्ज सै, अक बेटी का याद भी दिवाणी पड़ै है। कोई बात ना, अर देख, तू चिंता ना करे, ठीक है? अर मेरे पे भरोसा रख। अर जो आलू के परांठे बणाए ना, वे तू खा लिए, कदे मेरी बाट देखे, अक मैं आऊंगी जबे खाओगी। तन्ने बेरा है ना बेटी, आलू के परांठे तै मेरा गैस बणै है, कदे खाऊं भी सूं मैं? तेरी खातर बणाए थे लाडो मन्ने तो। अच्छा, तो मैं आके खा लूंगी। देख, नू मत करया कर, मन्ने बेरा मेरे खातर बणाए होंगे। और फिर अगर तू ना खाती तो मेरे खातर इतनी खुभात करनी जरूरी थी? अच्छा, और मन्ने दिखै के है बेटी घर में? एक तैं ही तो दिखै है मन्ने। तेरी खातर ना बणाऊंगी, फिर के काम का यो? अच्छा देख, कोई बात ना, अर आज मैं टाइम तै आ लूंगी, मैं आके ना गरम करके खा लूंगी। ठीक है बेटा। ठीक है, और उसका मेरी बेबे का फोन आया था, रीना का, उससे बात कर लिए तू, नू कहती माँ तै बात करवाइए। ठीक, हाय मन्ने तो मिलाणा भी कोनी आवै। फिर इब तो मैं लेट हो जाऊंगी, जो तेरे तै फोन मिला के दे दिया ना, तो 1 घंटे तै काटे भी ना आगी, फिर कर लिए तू बात। ठीक सै बेटा, जा। ठीक है। ध्यान रखेगी के कही मन्ने? अच्छा, ठीक है। जा। और देख, बस टाइम तै मिल गई ना, तो टाइम तै आ जाऊंगी। अगर 1-1.5 घंटा लेट भी हो जाऊं ना, तो चिंता ना करिए। बेटी, 2 मिनट भी लेट हो जा सै ना, जिद्दे कालजा पकड़या जा सै। बेरा ना के हो जा सै, कालजे में कुड़ दुकड़ होण लाग जा कि बेटी क्यों कोनी आई, इतनी लेट क्यों होगी? कोई बात नहीं। बेरा ना के के चालण लाग जा दिमाग में। क्यों चला तू दिमाग में खामखाई की बात? मेरा रोज का काम है, नू तो है कोनी अक आज मैं पहले दिन जाऊं हूँ। तेरा तो रोज का काम है बेटी, लोगां तै बस बात पाई चाहिए, फलाणे की छोरी इतनी लेट होगी, के बेरा के करै सै, कोई न्यू ना कह पढ़ण जावै सै। माँ, लोगां का तो काम है कहण का, अर कहे जांगे, ऊं तो तू नू कह पढ़ लिख कर नौकरी लागणा, अर ऊं तन्ने लोगां का भी डर लागे। बेटी, लोग तो बात कोनी बणावै, जगह जगह घटना घट रही सै। वाए बात सै, इसा काम क्यों करे जो लोग बात बणावै, अपणे पल्ले बोझ के पहले ही चाल पड़े। मैं तो नू कहूँ, तू है ना मेरी ताई सावित्री धोरै जाणा छोड़ दे, वाए पढ़ावै तन्ने ये उल्टी पट्टी, अर जाऊँ ही मैं, लेट हो जाऊंगी। ठीक सै, अर देख जो बात कही है उस पर ध्यान रखिए। अच्छा। इतने समझा ले, फिर भी वाए बात सै, के बेरा किस्मत में के लिख राखे सै, के बणेगा? सिर पे बाप हो तो मन्ने तो इतनी टेंशन कोनी होवै। रहेगी ना तो फोन ठाण लाग रही। अरे कम से कम फोन तो ठा के बता सके है। 1 घंटा हो गया बैठे ने, अर मन्ने इसकी इन हरकतां पे छो आवै है। तो आ गई। के बात है, मेरी बाट देखे था के? ना, और आड़ै मांगे की बहू की बाट देखूं था। यार एक बात बता, जब कम से कम ये फोन तो ठा सके है। फोन देख पर रख्या। इब रख्या होगा, वो कह के साथ में तेरे हाथ में फोन था। आड़ै 1 घंटा हो गया, मेरे तो तन्ने 9:30 बजे का टाइम दिया था, 10:30 बजे आई है। तन्ने बेरा है इंतजार करना कितना मुश्किल होवै है। दुनिया में सब तै मुश्किल काम इंतजार करना है मेरे खातर। अच्छा, तो एक घंटा तो लेट होया है, और तन्ने तो माँ की आदत का बेरा है, सवेरे पहला लेक्चर देण लाग जाए, 1 घंटे तक तो उसके लेक्चर सुण के आणा पड़े है। अच्छा, मेरे हिस्से का टाइम माँ तो दिया ही, वो भी लेक्चर सुणने में। ना, तेरे हिस्से का टाइम तो तेरा ही है, और वो 1 घंटा सवेरे माँ का है। चल कोई नहीं, छोड़। अच्छा, न्यू बता, मेरे तो एक इम्पोर्टेंट बात है। बता। I love you. इस तै अलावा और कुछ बात है तेरे धोरै? यार, मेरे प्यार ने इतना लाइटली क्यों ले रही है तू? तन्ने बेरा है ना यार, मैं अपनी सांसां तै ज्यादा प्यार करूं तन्ने, तेरे तै प्यारा इस दुनिया में मन्ने कुछ भी कोन्या। और तू कती कदर कोनी करती। अर देख लिए, किसी दिन मैं ना रहा ना, तन्ने कदर होगी। चुप रहिए, बकवास करण की जरूरत ना है, समझ गया? 10 बार समझा रखे, तेरी रोज की ये बात है, तू भी दिन पे दिन मेरी माँ जिसा होता जा है। अरे तेरी माँ जिसा होता जाऊं, फिर या तो अच्छी ए बात है, मानूं सूं, तेरी माँ ने तेरे तै जन्म दिया है, लेकिन प्यार तेरी माँ तै ज्यादा मैं ही करूँ तेरे तै। इस बात का तो मन्ने बेरा, तू प्यार बहुत करे, पर मेरी माँ तै फालतू ना करता। करूँ हूँ। अच्छा, पक्की बात है? और के? पक्की बात है? मेरी आंख्यां में आग लगा के ये। रहण दे, बकवास ना कर। अच्छा, मतलब मेरा प्यार भी बकवास? अच्छा, नू बता। हाँ। अक आज तू 1 घंटा पहले क्यूकर आ गया? और दिनां तो मन्ने तेरी बाट देखणी पड़्या करती। मन्ने तेरे ते गुड न्यूज़ देनी थी। Good news? बता फिर। बताऊं? बता। पक्का? देख, जो सपना देख्या था ना मन्ने, न्यू मान ले, मैं उसके बहुत करीब पहुंच गया। मतलब? मतलब, मेरा लिस्ट में नाम आ गया, इब मैं सरकारी नौकरी लागण आला हूँ। अच्छा? हाँ। या तो बहुत अच्छी बात है, कांग्रेचुलेशन। और इतनी बढ़िया गुड न्यूज़ तन्ने इतनी लेट बताई, फोन पे बता देता। बता तो सकूं था फोन पे भी, पर ना बताई मन्ने, क्योंकि मैं मिल के ही बताणा चाहूँ था, क्योंकि एक सपने के तो मैं बहुत नजदीक पहुंच गया, और एक एक? एक कौन सा सपना है तेरा, यो भी बता दे। इतनी भोली बणन लाग रही, तन्ने बेरा ही कोन्या। मेरे दो ही तो सपने हैं, एक तो माँ बाबू के अरमान पूरे करणे, सरकारी नौकरी लाग के, दूसरा सारी जिंदगी तेरा साथ चाहिए। इब एक सपने के तो पूरे नजदीक हो गया मैं, यो सपना बेरा नी कद पूरा होगा। मन्ने तो कई बै इसा लगे कदे यो सपना सपना ना रह जा। सपना क्यों रह जागा? अर देख, आपां तो नुए सोचां थे, अगर तेरी नौकरी लाग जागी ना, फेर आपां घरां बात कर लेंगे। जब तेरी नौकरी लाग जागी, तो मैं माँ ते बात कर लूंगी। हाँ, तो कर लेगी नी? अरे, मैं तो देख, कह के देखूं तो कितनी जाके ना बात करिए घरां अपने रिश्ते की। मेरे घर क्या कहते, देख, मन्ने बेरा है, ऑब्वियसली बात है, उन धोरै कोई ऑप्शन कोनी, क्योंकि मैं एक बार कहूंगा ना, मन्ने तो वा लड़की चाहिए, तो वे किसे भी कीमत पर ना नहीं कर सकते। ये डर है तेरा, क्योंकि तू शुरू तै कहती आई है, मेरी माँ, मेरी बेबे, ये तो देख। फिर मेरी माँ ना ऊंची लाया करे, बाकी मेरे तै ऊपर होके मेरी माँ किते और थोड़ी ब्याह कर देगी। जब मैं एक बार कहूंगी अक मन्ने उससे ते ब्याह करना, तो मेरी माँ तेरे ते ब्याह करवाओगी। इस बात की चिंता ना करे तू, अक मैं तन्ने छोड़ के किते और चली जाऊंगी। हाँ, बस यो काम ना कर दिए, ना तो देख, मर जाऊंगा रे मैं। देखिए, पागलां आली बात मत करया कर, ठीक है? तन्ने बेरा ना, तेरे बिना मैं भी कोनी रह सकती, और इस बात का मन्ने बेरा, मेरे बिना तू भी ना रह सकता। कती भी ना रह सकता। अर भी वो कहा करे ना, अक जो दो प्यार करणी हो हैं अर दिल ते प्यार करें, तो पूरी कायनात उन्हें मिलाण में जोर दे दिया करे। अर आपां में तो है। अच्छा, नू बता। हाँ। आज के खुआ के ल्याओगा? आज मैं कुछ ना खा के आई घर ते, मेरी माँ ने आलू के परांठे बना रखे। तू हुकम कर मेरे सरकार, जो कहेगी वो तेरी आंख्यां आगे पाओगा। बता के खाणा तन्ने? मैं तो पिज्जा खाऊंगी। चल फिर। चलां? पक्का बता। हाँ। पिज्जा, पिज्जा बस? बस पिज्जा ही खाऊंगी। तो ये बना, कॉलेज में ना जाइए, फिल्म देख के आवांगे। ठीक है, अच्छा। चल। अरे, आ जाए, बुक तो ठा ले। लेण लाग रही। अच्छा, नू बता घरां माँ ठीक है? तो सारे ठीक है, तन्ने याद करे जावां। और मेरी तो जणू तन्ने बढ़िया बता रखी है ना। कुछ भी ना बोल, रह मेरे कोल, कुछ भी ना मांगा मैं रब तो नी। तू ही है जिंद, तू ही है जान, तेरे लिए दूर सब तो नी। कर दे तू हाँ, सब कुछ फना, तू ही है मेरी जान। कुछ भी ना बोल, रह मेरे कोल, कुछ भी ना मांगा। निरे पत्ते झड़े जां ये भी, जमा बुरा हाल हो जा। के पेड़ पौधे लाणे थे। मैं ला सकती हूँ। बन गया माँ, बस ये पत्ते तो तन्ने बेरा सारा दिन झड़न पे लागे रहे। ये तो सारा दिन उड़े जा हैं। तेरे तो इतनी बेकार, एक बै काट के एक कान हो लिया कर। ए री माँ, बस एक बार और काट दूँ, सब भुंडे लागे फिर कोई आ जा जब। या तो ठीक है। मन्ने एक बात करनी थी मन्ने तेरे ते। के बात करनी थी, बोलो। तेरी बेबे ब्याहण मान हो रही, उसके रिश्ते की बात चला रहे हो तो किते। इबे तो कित चला थे, पर माँ इबे तो वा पढ़े है। ये तो तू भी आच्छी बात करे है, दीवे तले अंधेरा कर रही है। अपने मंजीत के ले आवां। मंजीत के? माँ तन्ने तो सारा बेरा मंजीत का, इसके सारे लक्षणां का बेरा। क्यों मेरे बेबे की जिंदगी खराब करण लाग रही है? अर वा इबे पढ़े, इतनी तो तेज वा भी कोनी है। ये तो लाडो किसी बात करे, पढ़े तो आड़े पढ़ा द्यांगे, मैं के नाटूं सूं उसने। अर रही बात बोली लखणा की, ब्याह पाछे कौन ना सुधरया, बड़े बड़े सुधर गए। अरे यो तो चीजे केस है। ए माँ, सुधर तो जा है, बस नू ए डर लागे है। म्हारे वा एक रह रही है और शरीफ सी है वा भी, इतना दिमाग ना उसमें, वा इतनी तेज है। पर ले तू इतनी जबरदस्ती करे है, तो मैं बात कर लूंगी बस वो नॉर्मली, पर नू मैं भी हंगासा ना करूँ उनकी गैल्या। कोई बात कोनी, बात कर लिए। और उन्ने भी बेरा है किसे माणस सां आपां, बरते भाळे हां, नाटै कोनी तेरी माँ। ना ले, नू तो नाटै कोनी, फिर भी मेरी बेबे की मर्जी जरूरी है। और मैं मेरी माँ तै बात कर लूंगी, अगर वा चाहोगी तो कर लेंगे माँ। ठीक सै, तू कर लिए, हैं? अर यो छोड़ दे, शक्कर तूफान ना, बस एक बार बीमार हो जाएगी। एक बार काढ दूँ माँ, फिर भुंडा लागे ये पत्ते हैं पड़े पड़े। ठीक सै, तौली आ जा इसने इकट्ठा करके ना। ठीक है माँ, ये भुंडे लागे पड़े पड़े आड़े। बेरा ना भाई, कित पड़ी रै, 11:30 बजा दिए। अरे सुणै है के? मैं चा पाणी ल्याया। के बात होगी? क्यां कै घरां बड़ते सिर नै हो ज्या तू? सिर नै के हो ज्या हूँ? बाहर जाणा था, के मैं चा पाणी दे दे तो जाण का तो राह हो मेरा। काम लाग रही थी, ऊपर में गेहूं सुखा राखे थे, वहाँ इकट्ठे करे सै। अच्छा। घरां बड़ते नै बाहर की लाग जा उल्टी है, बाहर तै ना आए थे। के मैं काम में जांदा होऊंगा, खामखाना जांदा मैं। घर की भी देख लिया करें एक आधा काम, बाहर बाहर के ना रहा करें। तन्ने के बेरा, अक मैं घर का काम जा सूं, के अपणा जा सूं, अक और किसे का जा हूँ। अरे अपणा घर का ही काम जा था बावली। मन्ने बेरा तो जब पाटे ना, जब मन्ने बताओ, मन्ने तो बतांदे कह दियो तन्ने के मतलब सै, मेरा काम तो मैं आप कर ल्यूंगा। अरे काम तो मैं आप कर ल्यूंगा, घर में बहू आ रही है, तो मैं शर्मा लिया करे। अरे फैशन नहीं होता ले जाएंगे के? शर्म ने मन्ने के कर दिया? इब याणी उम्र में छोरा ब्याह दिया तो मैं के बूढ़ी होगी इसी बात करण लाग रे? अरे तू बूढ़ी ना हुई, मैं बूढ़ा हो गया। आप तो थे 15 साल बड्डे मेरे तै। ए, क्यों बकवास करा? ये शर्म नहीं आंदी तन्ने? ठीक सै, यो जिक्रा तो छोड़ो, मन्ने काम था आप तै। बता। मैं उस तै रीना तै कहूँ थी, उसकी बेबे के बारे में अपणे मंजीत के ल्या द्यां। हाँ, ठीक सै जब सोची तो तन्ने ठीक है। फिर एक बात बता, वो प्रदीप कद आवैगा? वो तो कदे बिना 2 महीना में आंदा हो, पक्की बताई भी कोन्या उसने। के बात, फोन फान नहीं आया? फिर न्यू ए कह था, देखूंगा माँ, छुट्टी मिलगी तो, पक्की ना कहंदा बोल्या इबे। फिर भी न्यू सै, वो आ जा ना, उससे भी बोलना बतलाना तो पड़ेगा। फिर कंधे के रिश्ते होगे, और न्यू आस नाटै तो कोन्या वा उसकी माँ। नाटै तो कोन्या, देखा भाली तो करनी पड़ेगी, जब तो बात चालै आगे। कहे कहे तै बावली रिश्ते नहीं होया करते। बेरा इस बात का तो फिर देख लेंगे करके बात, इतने आ जाएगा वो भी। पहले तो आपे जाओगे, और वो तो न्यू कहा करे, बाबू तू देख ले, मन्ने के बेरा इन बातां का। उन्ने छोड़नी तेरे ऊपर सै फिर। अरे छोड़नी तो मेरे ऊपर सै, बड्डा छोरा सै, बराबर का सै। आजकल जमाना बदल गया बावली। या बात तो ठीक कहो। अर बड़का की पूरी राय लेणी चाहिए, जब बात बण्या करे। तेरे मेरे कहे तै किमे नहीं होता। फिर मैं कद कहूँ स्याणा, मेरे कहणे तै कुछ हो ज्या है। अर मैं तो न्यू सोचूं थी, दोनों बहन एक ए घर में हो ज्या, जिसी बड्डी है, उसी ए छोटी पावैगी संस्कारी। अरे बालक तो संस्कारी है, यो म्हारा आला तो संस्कारी कोन्या, रोज उलाहणे आवै सै। कोई बात कोनी, बालक सै, सुधर जाएगा ब्याह पाछे। बालक बुद्धि बरतै सही ब्यो। चल न्यू कर, तू चाय बना दे, चल मैं कहीं पी लूंगा, मैं एक बार जा सूं, कन्यादान का लगाना। हाँ, ये 2 मिनट लगन ना डटे। ठीक सै, ओड़े पी लिए। और कॉफी पीऊंगा ओड़े जाकर। हाँ, बुढ़ापा मगर। ठीक सै, जाऊं मैं। ठीक सै, जाओ बेबी। जाके जाओ। के बात, बाहर क्यूकर लोट गई, भीतर सो जा रे। तन्ने बेरा बेटी आसंग कोनी रह, दवाइयां सार तो न्यू चालूं सूं। अच्छा, ले ली थी दवाई? दवाई तो ले ली थी, फिर इतनी लेट कित होगी बेटी? तन्ने न्यू कही थी टेम तै आ जाइए। माँ, बताऊं थी यार, बस कोनी मिलती कई बार, बस लिकड़ गई थी कती आखा आगे तै, फिर बहुत लेट, आध पौन घंटे में दूसरी बस आई। बस, वा ए बात सै, कदे न कदे न्यूए जी लिकड़ जाएगा मेरा तो। माँ, तने तेरी तो सारी हाणी ए बात। अच्छा, न्यू बता, रीना तै होगी थी बात? होगी थी बात उसतै तो। अच्छा, मन्ने ना तेरे तै एक बात करनी थी। एक बात करनी? इसी के जरूरी बात सै बेटी, बता। मेरी गेला ना एक छोरा पढ़्या करे कॉलेज में, अर ना तन्ने बेरा है, उसकी सरकारी नौकरी लागी। बेटी, दुनिया लागै सै नौकरी, फिर तू इतनी राजी क्यों हो रही सै? मैं तो जिद राजी होऊंगी, तू नौकरी लागेगी। कोई बात कोनी माँ, फिर मैं भी लाग जाऊंगी नौकरी। अर बताऊं, वो लाग्या, मैं लागी, बात तो एक ए है। के बोलण लाग रही बेबे? ठीक बोलण लाग रही माँ, तन्ने बेरा है, मैं ना उसने बहुत पसंद करूँ, अर मैं तो न्यू सोचूं अक उससे गेला ब्याह करूँगी। सविता, के ला रही है तू? माँ देख, तेरा समझ में भी आवै है, तू के काढण लाग रही है? माँ देख, मन्ने ना गलत ना समझिए, बस मैं नू सोचूं थी, अक वो अपने पैरां पे खड़ा हो जा ना, जब तेरे आगे जिक्रा करूंगी। आज उसने मेरे तै बात बताई है कि उसकी नौकरी लाग गई, तो माँ, इब तो तन्ने कोई शिकायत होणी ही नहीं चाहिए। बेटी, तेरा जीजा तेरी पढ़ाई पै इतना खर्चा न्यूए लगावै था के तू ये दिन दिखा। तो माँ, ये दिन दिखाण आली कौन सी बात होगी? पढ़ाई में तो मेरी कदे कोई शिकायत आई है कोनी। अर देख, ब्याह तो करणा है, आज नी तो काल। अर मैं अपणी पसंद तै करूँ तो इसमें बुराई के है? बेटी, जै तेरी या मर्जी सै ना, तो तेरे जीजे तै बात करूंगी मैं, उसे छोरे गेल्या ब्याह कर देंगे तेरी। ठीक है माँ। ठीक सै? कर लिए मेरे जीजा तै बात। अर देख, नू सोच लिए, अगर मेरा उसकी गेल ब्याह ना हो ना, तो मैं किते और भी राजी ना रह सकती। हाँ, हाथ मुंह धो ले और रोटी खा ले। तो काम कर दिया छोरी ने तो। क्यूकर बात करूंगी मैं, क्यूकर वो बर्दाश्त करेंगे। चल भाई, आज तो धूप भी जोरे की पड़ रही है जमा ए। या कौन खड़ी है? या तो काकी लागे। काकी राम राम। ठीक सो के? हाँ, आगी। डटूंगी मैं तो दो चार दिन और। हाँ, ठीक सै यो भी। चल, धूप घणी लागे है, मैं फेर मिलूंगी, आऊंगी, हैं? ठीक है री काकी। आगी बिटिया। माँ राम राम। राम राम बेटी, राम। बड़ रही थी? ए उरे थी लाडो। आ गया रे। देख ले शौकीनी, इसकी कोट कढ़वा दिया राम है, नू करै गर्मी लागे, काढ़। तो ठीक सै बेटी, घाम ए तेज हो रहा सै, बैठ जा। और फिर ठंड भी तो लाग रही है माँ इसकै। अच्छा है। के बात माँ, सविता ना दिखती, इतनी आई ना है के वा कॉलेज में तै? बेटी, कॉलेज में जा रही सै, तन्नै उसका बेरा ए सै, छुट्टी होगी 2 बजे, आके बड़ेगी 5 बजे। इतना रही जाके अपनी फ्रेंडां गेल। रीना, न्यू अचानक क्यूकर बेटी, ना फोन करया तो तू एकदम तै चिमक गई। माँ, मैं आई तो काम में थी, अर ना तो मैं फोन करके आऊँ एर। इसा के काम हो गया बेटी? माँ, मैं न्यू कहूँ थी, अपनी सविता खातर मंजीत का रिश्ता कर ले ना। मंजीत का रिश्ता? बेटी, वा तो पढ़ण लाग रही सै इब्बे, अर इब्बे के वा ब्याहण की होगी? माँ, मन्ने बेरा है पढ़ण लाग रही है, अर फिर थमने बेरा रहा, उड़ै म्हारे घरां किसे चीज की कमी राखें वे? इतने बढ़िया आदमी रहे, के वे उसकी पढ़ाई ना रोकेंगे माँ? थमने तो बेरा है इस बात का, अक भाई वे इसी कुछ ना करै, ना वे पढ़ाई नै पढ़ण नै रोकै, ना वे खाण पीण नै, अर तन्ने अपनी छोरी बड्डी दे राखी, तन्ने इतना भरोसा कोनी? ना बेटी, भरोसा तो सै, अर देखे वाली रिश्तेदारी सै। इसे मारी तो मैं भी कहूँ माँ। ठीक सै ले, करूंगी मैं सविता तै बात, फिर बताऊंगी। हाँ, मेरे भी न्यू ए था अक ले मेरी छोटी बाहण है, अर दोनों बाहण एक ही घर में रहवांगी, तो मेरे ती भी घणी बढ़िया बात है या। अर वे इंसान भी घणे बढ़िया हैं, अर मंजीत तो कती देख ले, नेचर का भी इतना बढ़िया है, अक क्यां चीज की कमी ना छोड़े उस ताईं। ठीक सै तो बेटी, न्यू कर ल्या, मैं चाय बना द्यूं, चाय पी लिए। अर यो के दूध पियोगा के? ना माँ, इब तो ना पीता यो, चाय पी लेगा हूँ तो। ये दूध दाध तो यो सोती हाणा पी। आ जा तो भीतर नै फिर वो ठा ले। चल कोई बात नहीं, मैं ठा लूंगी। आ जा रे। चल मानसू। ना जाओ माई। नानी की तो छोली भी ना पड़न देंदा यो। हाँ, हाँ, आ जा, आ जा। सविता। हाँ माँ। के कर? कुछ ना, कॉलेज में जाऊंगी, तैयार होऊं थी। एक बात कहूँ तन्ने। हाँ बोल। कॉलेज की तो बेटी टाला कर दे, तेरा रिश्ता कर दिया। रिश्ता कर दिया? माँ, इब्बे के जरूरत है उसकी गेला रिश्ता करण की? इब्बे तो देख, उसने अपने घरां बात भी ना करी, उसने घरां तो बात करण दे। उसके गेला कोनी करया बेटी, रीना के देवर गेला करया। माँ, तेरा दिमाग खराब हो रहा के? जब मैंने तेरे ते बताई थी अक मैं उसके अलावा किसी और गेला ब्याह ना करूं। माँ, नू क्यूकर रीना के देवर गेला रिश्ता कर दिया? मैं तो बिना पूछे मेरा ब्याह कर दूंगी के तू? यो भी बेरा है, अपना घर का, पढ़ाई का सारा खर्चा तेरा जीजा उठा रख्या। और मैं उसके ऊपर हो के कुछ भी काम कोनी करूँ, जो वो करेगा वो फैसला मन्ने मंजूर। तो माँ, खर्चा ठा रख्या मैं मानू हूँ, और आज लग उनने मेरे तै बाप की कमी महसूस ना होने दी। तू तो है कोनी, और खुले चक्करां में मैं अपनी जिंदगी खराब कर लूं। ब्याह का फैसला तो मेरा होना चाहिए, मेरी सारी जिंदगी पड़ी है माँ। नू तो है कोनी कि एक दो दिन की बात है। अच्छा, मेरी खातर ही तो बस जिंदगी खराब कर दूं मैं। तुम्हारी कौन सी खराब होगी? बस आप सब कह के तो सके हैं, और ना लेते हम रिश्ता, नहीं थोड़ी है कोई दूसरी की क्या कर देगा। हाँ, कर देगा तो। एक बात और सुन ले, मेरा फैसला नहीं मान्या, मेरा मरे कोनी। माँ, माँ, मैं ना कर सकती है ब्याह, तन्ने बेरा ना, अब मैं उससे भी प्यार करूँ, और मैं उसके बिना ना रह सकती। और जब तू मेरी जिंदगी खराब करके मुझे राजी है, तो तू राजी रह ले। मैं कभी राजी ना रह सकती उस घर में। मतलब अपनी चलानी पड़ेगी। माँ के भाई की ना मानी। कह दिया, जो कर दिया, ब्याह होगा, तो उसके ब्याह नहीं होगा। बस। माँ, मेरी बात तो सुन। एक ओर देखो तो मैंने मेरी माँ देखी, एक ओर देखो तो मैंने संजय देखा। मैं ठीक कर रही। तो ना इसकी अब लेट आने वाली आदत तो मैं बहुत परेशान हूँ। अरे इतनी बढ़िया बात हो रही, मेरे घर के मान गए, मैंने बता दी, आज भी लेट हो रही है। संजय, उसकी क्या गलती, उसने बेरा थोड़ी ना घर के मान गए, भाई पीछे तो बेरा लगेगा। के बात है? बात, या बात तो तू था, गले मिलने थे, पर मिला कर रे आज। तो फिर के गले मिलना जरूरी है? और मैं तो तेरे ते कुछ बात करण आई। हाँ, हाँ, ठीक है, के जरूरी है, कोई दिक्कत कोनी। और मन्ने भी तो तेरे ते बात करनी है बहुत सारी। चल, तू ये बता दे फिर पहले, तेरी के बात है? मेरी? मैं न्यू कोनी बताऊं। तो क्यूकर बताओगा? मैं न्यू बताऊंगा, मेरा से सुनीता। तो यार, बिना टच करे तो बात हो सके है ना, अक मतलब ये हाथ लगाने जरूरी हैं? आज तो पहले तो या लैंग्वेज ना थी यार, तन्ने मेरा सारा बेरा है। तो कोई बात कोनी, आज होगी ना बात। बता तो के बात है? चल छोड़, मैं भी के सोचण लाग जाऊं। हाँ, मेरे घर आले मान गए, मैंने तेरे बारे में सारी बता दी। न्यू बोले, ठीक से बेटा, जब तेरा मर्जी है ना, ब्याह कर लिया अगले के घर क्यां तै पूछ के, और न्यू कोना पूरे धूम धड़ाके तै करेंगे, भजा के ल्याण की जरूरत नहीं है, और हम देख के आऊंगे छोरी ने और परिवार तै बात करेंगे। मैं तेरे ते ब्याह भी ना करूं, और तन्ने क्यूकर बात करी ब्याह की? अच्छा, अच्छा मजाक था। कोई बात नहीं, कोई बात नहीं। चल, वरना चल, जल्दी चल, खा पी के आऊंगे कुछ। पागल हो रहा है के? अरे मैं ठीक कहण लाग रही हूँ, मैं तेरे ते बस या बात बताण आई थी, अक मेरी माँ ने ना मेरा रिश्ता किते और कर दिया। तन्ने बेरा ना, मन्ने मजाक पसंद कोनी, बेरा ना? तो तन्ने इस बात का बेरा ना, तेरे ते फालतू मन्ने मजाक पसंद कोनी। और सीरियस? ना तो मैं कोई मजाक करती और ना मन्ने मजाक पसंद। मैं सीरियस होकर कहण लाग रही हूँ। और मन्ने तेरे ते कोई प्यार व्यार ना था आज लग, मैं तो बस टाइम पास कर रही थी। तू मेरे शौक पूरे करे था, बस इतनी मन्ने तेरे ते बस इतनी अटैचमेंट थी। और तू मेरी इन आदतां ने प्यार समझ बैठा, तो या मेरी गलती कोनी। तन्ने प्यार कोनी था मेरे ते? कोनी था। एक बार कहवा ले चाहे 100 बार कहवा ले, और मैं मेरी माँ तै ऊपर होकर तेरे ते थोड़ी ब्याह कर लूंगी। मेरी माँ जित करेगी ना, मैं उड़े करूंगी। तो 3 साल का रिलेशन और यो सात जन्मां के वादे, ये सपने जो तन्ने मन्ने इकट्ठे देखे थे। तो या कोई नई बात कोनी, ठीक है? दुनिया में 70 छोरी इसी हैं जो 10-10 साल के रिलेशन ने भी तोड़ के ना दूसरा मिलते छोड़ दे। तू तो कोई न्यारा है कोनी। मेरी बात सुन, मेरे ते कुछ गलती हुई ना, तू बता। तेरे ते कोई गलती ना हुई, गलती तो मेरे हो रही है। और आज मेरे या गलती फील होण लाग रही है। तेरी गेला मैं 3 साल रिलेशन में रह क्यूकर ली, मेरे तो खुद समझ में ना आ रहा। ना, देख मन मेरा कुछ बात है, तू इसी है कोनी जिसी आज बन रही है। कुछ बात ना है, ठीक है, बस मेरा तो मन भर गया इब तेरे। के कहा तन्ने? मन भर गया? मेरी बात सुन, दुनिया में खेलण की बहुत सारी चीज होया करें, इसके दिल गेल्या नहीं खेलना चाहिए। अर तू 3 साल का एक मिनट में ठोकर मार कर न्यू कह, मन्ने तेरे तै मन भर गया। मैं जीऊं के मरूं, के करूं, खुद समझ में ना आ रहा। मेरे जीवन के दो ही उद्देश्य थे, एक तो तन्ने पाणा, एक नौकरी। पर यो भगवान भी अजीब दिन दिखावै है, नौकरी तो दे दी पर तू छीन ली। यार, मेरे तै कोई भी गलती हुई है ना, मैं तेरे पाँव पकड़ लूंगा, तेरे आगे हाथ जोड़ लूंगा, कुछ भी बात हो, आपां बैठ के बात कर लेंगे। छोड़ दे मन्ने, मैं जी ना पाऊंगा तेरे बिना। तो मेरे लेखे बेशक मर जा, मन्ने इस बात तै कोई मतलब कोनी। तेरे खातर मैं अपनी जिंदगी खराब ना करूं। असल में तू था है के? इब तेरी नौकरी लागी तो इब तन्ने बड़ी बड़ी बात आगी, पर इब मन्ने तू चाहिए भी कोनी। सही कहवै है, बावळा तो मैं था ना, कदे नहीं सोची थी यो दिन भी देखणा पड़ेगा। कविता, उरे लखा, मन्ने तेरे तै कुछ भी ना चाहिए था। यो देख यार। सिर्फ तेरा साथ मांग्या था, और तू आज उल्टे कदम धरै है। एक बार लखा ले मेरे कानी। तो साथ तो वो इंसान दिया करे ना जिसने प्यार करया हो। मन्ने जब तेरे तै कदे प्यार करया ए कोनी तो कौन सा साथ और कौन सा ब्याह? क्यों झूठ बोलण लाग रही है तू? अपने आप तै भी क्यों झूठ बोलै है? मैं कोई झूठ ना बोलती, और आज के बाद है ना, यो रिश्ता मन्ने आड़े खत्म कर दिया बस। ना सविता, तू न्यू क्यूकर जा सकै है? तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे हाथ लगाण की? आज तो हाथ लगा दिया है, आगे इतनी हिम्मत मत कर लिए। ठीक सै, होगी हाथ पकड़ण आली गुस्ताखी मेरे तै, अर के कह सै, आगे हाथ मत ला दिए। आगे का किसने बेरा सै, कौन के करे, जीवै के मरे। जा तू, अगर तन्ने मेरे तै दूर जाके खुशी मिले है ना, तो मेरा परमात्मा गवाह है इस बात का, मन्ने हमेशा तेरी खुशी ए चाही है। देख, टूम का भी काम हो गया सारा, गाड़ी कर दी है, अर हलवाई ती साई दे दी, वेटर वेटर सब किमे ओके हो गया है। अपनी कोई जिम्मेवारी घणी ही नहीं रही जो आपां ने और करना है। ना, ठीक सै, टेंशन मिट गई एकदम ना हो घर। नहीं, क्यूकर किलकी मारै सै। यो छोरा कित था? मैं के बताऊं, तेरे तै 70 बै कह ली, तो समझा ले इस टिंगर नै। समझाऊंगा। अरे। हाँ बाबू। उरे नै आ। बेटा, कद सुधरेगा तू? बाबू, मैं तो सुधर ही रहा, मेरा क्या बिगड़ रहा था? अरे किते छोड़ेगा के नहीं हमने? बेटा, तन्ने बेरा ना तेरा रिश्ता कर राख्या है, क्यों बदनामी कराण लाग रहा है तू? छोड़ दे इस बुआ नै। मन्ने कद बुआ का हाथ पकड़ राख्या है? मैं तो दारू पीऊँ हूँ। अरे कमीण, इस दारू नै कहूँ सूं। माँ, तू घरां जा। अरे डट जा ओ, जा कोई घरां जा, रे माणस हो जा। बाबू, इब के जिनावर हूँ मैं? माणस ए हूँ इब भी। 5 दिन पाछे तेरा टेला सै, हैं? अर तेरे हांडे पां फड़फड़ांदा, तू चौगरदे चक्करां, तेरा जी तो इसा करे तेरे कान भर द्यूं। बाबू। जो नहीं इसका तो धर दे दो चार, देख। चप्पलां की भी क्या ते, क्या ना तो छोड़ दे रे कमीण तू। मैंने नू कही थी, मैं ब्याह भी कोनी करांदा, थम मेरे गेल क्यों पड़ रहे हो? अरे बाबा बण जा तू। मैं कोनी बाबा बण जाऊंगा मैं। अरे तेरा भूंडा ना कर दे हमें, हम नू सोचां तेरा घर बस जा। रुपये दे दे, रुपये ले रहा हूँ। रुपये दे दूं? रे निर्भाग, कद माणस होगा रे तू? मैं कहूँ था ना, कोन्या सुधरे हो, कै बै कह ली, तन्ने भी लड़ा दिया यो, जिसका पहले जूत मार दे ना, सीधे में सीधा चाल रही हो। बाबू, हाँ, मन्ने लाग जाओ। मार मेरी माँ का, या घणी बोले है। अरे। की लाग रही मेरे ते किमे बोलण। तू न्यू करे। मैं तो इसकी मेर में पाटूं, अर यो मन्ने छुतवावै है गाल के बीच में। शर्म कोनी आंदी तन्ने? अरे गाम ने तो तमाशा ना दिखाओ, ठीक है? घरां चलो, चल इन्ने घरां दे करूंगा लांबा। बाबू, घरां के, आड़े देख ले जो देखना। आगा, आगा हो ले। चल। जुलूस कढ़ा रखा था तन्ने। कती रैली काढ दी। ओ, बनवा रे घरां। मैं तो भूल ए गया था। ब्याह हो गया मेरा। नहा हो ले थोड़ी सी। कित जा रहे थे थम इतनी देर के? मैं कित्ते जा रहा हूँ, तन्ने बता के जाऊंगा? हैं? अर तू कौन होवे है जो मैं तन्ने बताऊं? मैं थारी लुगाई हूँ, अर इब तो म्हारा ब्याह हो गया, इतना पूछण का तो फर्ज बणे है मेरा। देख, बात सुन, लुगाई है, लुगाई बण के रह, ठीक है? मेरे पे हुक्म ना जमावे। अर मेरे बाबू ने कोनी पूछ्या आज तक मेरे ते कि कित जा है, के करे है, तन्ने बताऊंगा। मैं तो बस नुए पूछूं थी, अक जीजी नु बोली, अक कपड़े चेंज ना करिए इतने, मंजे इतना हो जा। क्यों पूछे है तू? हैं? कर रही बकवास। तो थम नू क्यों बोलण लाग रहे हो? अर मन्ने तो थारे तै कुछ कही भी कोनी, इसी के गलती कर दी? नू पूछ लिया तो इमें गलत बात होगी कि भला कित जा रहे थे? हाँ, होगी गलती। बात सुन ले, मेरा कोई टाइम टेबल कोनी घर आण का, ठीक है? अर अपना काम तै काम रखा कर, सो जाया कर। ये बोले परली कानी। या कोनी हो परली कानी, मन्ने बाहर सोणा पड़ेगा। अगर कहूँ था पहला ए कि ना करो पर थे मेरे बैठा दी करो। जड़, रह, और आइंदा आगे तो याद रख ले, मेरे ते कोई सवाल जवाब नहीं करेगी, ठीक है? सविता, तू न्यू क्यूकर, तू नहाई भी ना है? बिना नहाए न्यू क्यूकर आगी तू सूती उठ के? ना तन्ने कपड़े बदले, ना तू नहाई। कोई ना, नहा लूंगी अब। फिर तू न्यू क्यूकर हो रही है रे? सविता, के हो गया? तू रोवे क्यां खातर है? जीजी, तन्ने सारी बातां का बेरा था, अक तेरा देवर नशे पत्ते करे, फिर तन्ने मेरा ब्याह जरूरी था इसकी गेला करवाना। मन्ने तेरा के बिगाड़ा था? लाडो, मैं के तेरा बुरा सोचूंगी? अर नशे पते तो देख छूट जाया करे हैं, कोई भी आदमी कर ले, चल हो जाए अब एक आधा, छोड़ देगा यो भी। तू क्यों टेंशन ले रही है? मैं रही हूँ तेरी गेल्या। मन्ने कदे सपने में भी ना सोची थी कि मेरी गेल इसी कहानी बनेगी। काल के दिन भी तेरा देवर इतने नशे करके आ रहा था अर मेरे इसे भूंडे मारे। मारे? जानबूझ के मेरे ते इसे कुएं में धक्का दे दिया, जिसमें ते मैं चाह के भी ना लिकड़ सकती। सविता, मारे, मारण की तो उसकी इतनी के हिम्मत होगी ले, अक उसने हाथ क्यूकर लगा दिया तेरे पे? अर ले, मैं बात करूंगी माँ तै भी और उसतै भी। तू टेंशन ना ले, पर तू रो मतना देख। मैं तेरा बुरा कोनी सोचदी, मन्ने बुरी ना समझिए देख। इब कोई फायदा कोनी बात करे का, जिंदगी तो खराब होए ली। अर इसमें तेरी भी कोई गलती कोनी, सब मेरे कर्मां की सजा मिलण लाग रही है मन्ने। कोई बात ना, जो है सब ठीक है। ना ना भोली, तू इसी बात क्यों करण लाग रही है? अर रही बात कर्मां की, तन्ने के किसे का माड़ा करया है? मैं हूं ना इबे, मैं अपने आप बात कर लूंगी उसतै, ठीक सै? माड़ा तो जीजी मन्ने तेरा भी कुछ ना करया था, फेर भी मन्ने तो चल इसकी आदत का ना बेरा था, माँ ने भी ना बेरा था इन बातां का, अर फेर भी तन्ने सब कुछ बेरा होते भी इसे काम तो कोई दुश्मन भी ना करे, जिसी तन्ने मेरी गेला कर दी। मानूं सविता, मेरी गलती है, मन्ने बेरा था, मन्ने थारे तै लकोई या बात। पर एक बात बता, सारे घर के न्यू कह रहे थे कि यो मान जाएगा, सुधर जाएगा ब्याह होए पीछे। अर हमने भी न्यू आस थी कि यो मान जाएगा, पर मन्ने या उम्मीद ना थी इससे, अक यो न्यू तेरी गेल्या मार पिटाई करेगा अर मैं तेरी गेल्या न्यू गलत होते हुए देखूंगी। दूसरे की बेटी कोई खिलौना होवे है के, जिन्ने एक मिनट में लियाओ, न्यू सोच के म्हारे छोरे की जिंदगी ठीक हो जाएगी, वो सुधर जाएगा। तेरा देवर जीजी सारी जिंदगी भी ना सुधरे। जो इंसान मन्ने एक दिन खुशी ना दे पाया, तन्ने लागे कि वो मन्ने सारी जिंदगी खुश रख लेगा? मैं इसकी गेला एक मिनट भी कोनी रह पाऊं। ले, या बात तो तेरी भी ठीक है, तू अपनी जगह ठीक सै सारी, गलती तो मेरी ही रही है। अर तू टेंशन ना ले, रो मत ना, मैं बात कर लूंगी उससे। घणी टेंशन ना ले, जाके नहा ले, मैं तेरे खातर चाय बनाऊं। हैं? जा। अर रो मत, टेंशन ना ले। बता, मन्ने के नू सोच के ब्याह करया था अक यो मेरी बाहण की जिंदगी खराब करेगा। अर इब या रोवेगी, नू के मेरे पे देखी जागी, इसकी जिंदगी खराब करके धर दी इसने। माँ बाबू ते बात करूंगी मैं, नू काम कोनी चल रहा। हो रही है चाह। स्याणा, ब्याह तो सही निमट गया। अर वा रीना नू कहवै थी, बोले उड़ै तो सारे नू कहते, सासू बहू एक सी सै ये तो। या बात तो ठीक सै। पर वा मेरी बेबे क्यों रुसा दी तन्ने? तेरी बेबे की बात रूसगी, अर उसकी तो आदत सै, तन्ने बेरा है। आदत क्यों सै? जब तू दो सूट और बांध देंदी, कुद दी जा रहा। स्याणा, उसका चाहे चार सूट बांध ले, उसने जाणा मुँह सुझा के है। आई बर का काम हो रहा उसका, बेरा ना कुकर सै उसका तो दिमाग। इसी ना सै वा छोरी, अर तन्ने भी है ना सोचणी थी कि मैं और देंदी, लाडू फालतू बांध देंदी उसके। फिर मैं के ताले भीतर धर रही थी, मेरा खोट काढण लग रहे, आप दे देंदे, देखूं और किसी राजी होकर जा रहा। आदत आले की आदत जाया ना करे, उसने जाणा नाक चढ़ा के। मैं तो बेसर रह गया ना तेरे, मका बांध देगी ना, तो मैं के रूसण दूं था अपनी बाहण ने, मन्ने के भूंडी लागे। हाँ, न्यू होगी ना, रूस के जा है, उसकी तो आदत सै जागी, आ खोट इसका काढ दिए तू। तन्ने तो कुहाण का काम कर दिया, इब सफाई दिए जा। अर कितना सुथरा रहंदा। मेरी सफाई कड़े चालै थी, मैं तो काम करूँ और ने फिर मरूँ। अरे ना। मन्ने बात करनी थी थारे तै। के बात होगी? हाँ बेटी, बोल। अब बाबू, ब्याह तो सही निमट गया, न्यू बताओ, यो मेरी बेबे की जिंदगी खराब करण ती ब्याह करवा। के बात बेटी? वो कल भी, आप तो न्यू कहो थे वो सुधर जाएगा, उन्ने तो एक ए दिन में रंग ढंग दिखा दिए। मेरी बेबे के कल रात ने भी पी के मारे हैं उसने। मारे हैं? किसी बात करण लाग रही है रीना? मानू हूँ, वो नशेड़ी है, थोड़ा कर ले है नशा, फिर हाथ ठाण आली तो बात कोन जचदी। तू भी इब तो टिक जा, हिम्मत ले है, न्यू ना कहंदी अक धमकाऊंगी उसने। बाबू, धमकाए ते काम कोनी चालै। मेरी तो बेबे की जिंदगी खराब कर दी उसने, अर मन्ने भी न्यू सोच के ब्याह करवा दिया, अक ले सुधर जाएगा, सुधर जाएगा। पर कित सुधरा था, मेरी भी मती पे पाणी फिर गया। आए रीना, किसी बात करे है, जिंदगी खराब कर दी हमने। मंजीत ते भी आच्छी है सविता। पर माँ, इतनी आच्छी होती ना, तो थम ये काम ना करवाते। आपने मेरे पे भी जोर गेरा, ब्याह करवा। ले, आ गया यो तेरा लाल, देख ले इसते। के उल्हाना काम कर दिया बेटा तुमने? तू तो शर्म नहीं आई। मन्ने के कह दी, मन्ने के कह दी भाभी तेरे ते? इसके बातां ना लगे, इसके गुद्दी में धर दे कमीण के दो चार। माँ, मन्ने करे के है? अर तू पहले इसका यो काम कर देंदी, तो यो दिन तो देख। हाँ, मेरे खोट काढ दो, उस ते सुलट ले पहले, अपनी लड़ाई ने फिर मेट लेंगे। मन्ने करे के है? तू भी उठा मैं। तू दारू पी रहा है, रोज रोज रे। बाबू, तेरे सामने पी रहा है, मैं दारू पीने लग रहा, क्यों बुत्ते कराए मेरे? पहले नाटू था बाबू ने। मेरे नाटू का काम चल रहा था। ना घर बसा ले, यही बात मना बिगड़िया, माफी मांग ले बढ़िया ते। बाबू, मन्ने कोनी बसाणा घर, ठीक है? डांट ले छोरा इस जुबान ने, किमे नी बात है। बाबू, खेल समझ रह गई ब्याह शादियां ने। अब बाहण की जिंदगी खराब, तू बोला मन्ने ना करवाणा ब्याह, ना मन्ने चंदा रिश्ता। भाभी, मैं नाट्या था, ठीक है, बाबू ने पूछ लिया, बाबू की गलती है। हाँ, तेरे नाटे काम चाल गया। बाबू की गलती है। तेरा पल्ला झाड़ दिया बाबू, करा दिया। मैं बाबू, आपकी भी गलती है या माँ की भी गलती है, जब तो इनने गेर का दबाव बोल्या करवा दी कविता का। इब न्यू बताइयो, खुद तब आप अपने आप तो बताओ, उसकी जिंदगी ये नरक बना दी। अगली तो मेरे आकर रोवे, मैं रोती ने न्यू देख लूंगी उसने। ऐसे ही कहवै है, गलती तो म्हारी ए है। म्हारी बेटी है वा भी, चिंता ना करे बेटी किसे बात की। अरे इसने रमा दे हो 15, हाथ जुड़वा दे, मैं तो छोटे का मैं जोड़ूंगा हाथ करा, ठीक है, मैं भेज दे घरां, मन्ने कोनी राखणी वा। तेरा दिमाग खराब हो रहा, घरां भेज दे। वो छोरा किसे बदला? वो भी जा रहा होगा कि ना, इसका गोला लाठी दे, अगर ससुरा ने मार देंगे और क्या होगा? किसी बोली बात करो हो। बस रखा। रहण दो बस इबे, तू तमाशा बना रखा है इस घर का। दिखेगा तो बकवास करेगा। कमीण, इतना समझा लिया रे, टिक ले छोरा, टिक ले। न्यू सोची थी दोनों बराबर के हो जाएंगे। देख लिया माँ, तू तो न्यू कहवै थी कि मेरा छोरा मारण के इसे काम ना करे, मन्ने या बात ना जचती, ए बेटी, होगी। चिंता ना करे, उन्ने आ लेण दे बदला ना। आज इससे का इलाज बांधांगे। और बात सुन ले, मेर नहीं लेगी, जो बात होगी ना मुंह पै कहेगी। मैं तो कित्ते मेर ना लेंदी, मेरे लेख बांध के गेर दो इसने। क्यूकर यो नशा छोड़ दे तो। दोष मन्ने दे है, बाबू ने कर दिया। अरे मन्ने गलत करया था के? मन्ने न्यू था दोनों बालक बराबर के हो जाएंगे। तो मन्ने भी न्यू ए सोची थी, मैं कोई दोष दूं सूं। दे लिया दोष। कमीण तो इतनी समझा राखी है, बेरा ना कद अक्कल आओगी, और ढांडा हो रहा है। के हो रहा है? के करण लाग रही है? अपणे घरां हो ले, अपणा झोला झंडी ठा, चल अपणे घरां। घरां के चलूं? और कित जाऊंगी तो मैं? कित के? तेरा घर कोनी है? न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो, और क्यों चली जाऊं घरां? ब्याह के तो आई हूंगी। देख, ब्याह के आ रही है ना, बाबू की मर्जी तै हो रहा है ब्याह। अर बाकी मेरे में है ही कोनी गुण घर बसाण के, मन्नै नाट्या था बाबू नै पहलां ए। अच्छा, आज तो मन्नै दिख गया थारे में गुण कोनी घर बसाण के। या बात पहलां ही कह दो। पहलां ही कहण लग रहा मैं। खराब करनी थी। पहलां ही कहण लग रहा है, ठीक है? माँ नै पूछ लिए, तेरी बेबे नै पूछ लिए, घणी तो झूठ बोलता हो तो किमे। चल ठीक है, अपणा झोला झंडी ठा, घरां हो ले, मन्नै कोनी करनी फालतू बात। देख, इन टेंट आळां नै न्यू कही थी, अक भाई थारा सामान ले जी, म्हारै इतनी जगह कोनी सै, अर फेर भी अड़ा अड़ा के धर के दिए। सविता, के है यो? तो डटेगी एक बार, बताओगी, हाथां में चूड़ी नै, गळ में मंगलसूत्र नै। इसे काम कर राखे हैं थमने, जो मैं हाथां में चूड़ी पहर कै आती, मंगलसूत्र पहर कै आती। थमने माँ मेरी जिंदगी कती नरक बणा दी, सब कुछ बेरा होते हुए भी। मन्नै बेरा सै, उस संजय नै ना भूल पा री, अर मेरै कत्ते छाती कै लागेगी, जाके तेरा ढूंढ बसा ले, न्यू काम ना चालै घर नै आयां तै। माँ, संजय का कित जिक्रा करै, उसनै तो मैं उसे दिन भूल गई थी जिस दिन तन्नै अपणी कसम दी थी। अर जे इसे गेल ब्याह करया होता ना, जे मैं ढूंढ बसाण के लखण होते, तो मैं घर भी बसा लेती। अर माँ, तेरी बेटी घणी मजबूर है, ना तो किसे नै शौक ना होता अक ब्याह तै अगले दिन अपणे घर आके बैठ जावै। मेरी भी तो मजबूरी समझ, जिस बंदे गेल थमने मेरा ब्याह करा, उसने खुद मेरै धक्के मारे। मैं कित जाऊं, न्यू बता दे। अर मैं क्यूकर उस घर में रह लूंगी जिस गेल ब्याही गई? जब वो ए ना कुछ समझता तो मैं कित जाऊंगी? जै इसी बात होंदी तो क्यों करावै रे बेबे री ना इसको तेरे गेल ब्याह? बात किमे सै अर कमी उनमें काढण लाग री सै, तन्नै शर्म भी आवै सै? माँ, मेरे में कोई कमी कोनी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरी बात समझण की कोशिश कर। तेरे ती कह दी नै, सीधी अपणी सासरे की राही हो ले अर बाहर क्या मत जाइए। माँ, मैं उड़ै तो दोबारा जाऊं कोनी, अर जे तन्नै भी ना राखणी ना, तो वो भी बता दे। मन्नै है ना बता दिए, जिद मत करै। कह दी तो कह दी। इस घर तै तेरी डोली उठी है अर थी उस घर तै उठणी चाहिए तेरी, समझ गई? चली जा। सविता, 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 बेटी एक बार खोल दे, एक बार खोल दे। सविता, लाडो एक बार सुण ले। सविता, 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 सविता। एक्शन। सविता, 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 मेरी बेटी हो। लाडो, बता देंदी पहले, मन्नै के न्यू बेरा था तू यो कर जाएगी। अपणी बेटी की बलि चढ़ा दी मन्नै। बेटी, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्नै कोनी बेरा था तू यो काम कर देगी। चली गई तू। तू न्यू कहवै थी मैं तन्नै छोड़ के कदे ना जाऊं। मैं तो न्यू कहा यार, इनको प्यार तै बात भी नहीं करता। ठीक है, कल आओगी? पक्का? मारूंगा। काट दूंगा। काकी धोरे तो जा आई, पर आज ना टाइम इतना लाग गया, बेरा ही ना लाग्या। अर घरां माँ बाट देखती होगी, माँ बाट तो देखती होगी। खैर, काम पड़्या था ज्यादा ही। यो आड़े नी कुण बैठे हैं? अर फोटो ये तो किधर नहीं चली गई तू? ए, मारो, बात करण लाग रहा, दिखता कोनी? तू कुण है? चुप रह। एक मेरी बात सुन, मैं पिज्जा खा या तो सविता है। आप पिज्जा नहीं, गोलगप्पे खाओगी? ना तो गोलगप्पे नहीं। अरे के खाऊं, इतना आइसक्रीम पसंद है ना? देख, देख, आइसक्रीम लाओगा ना, देख तो। तू कौन है? मैं गवर्नमेंट ऑफिसर, सरकारी अधिकारी हूँ मैं। बोल, तू क्या करेगी? कौन है तू? जा अपना काम कर। देख। चल यहाँ से। अच्छा, देख, झूठ ना बोला, साची बता, तू कौन है? इग्नोर मार, तू मेरी बात सुन। तन्ने वो दिन याद है जब हम कॉलेज में पहली बार मिले थे? अर तू के कहवे थी कि you look so nice, अंग्रेजी में बोली थी तू, अंग्रेजी में, मतलब। देख, मैं तेरी बात करवा दूंगी। ठीक है इतना? मैं तेरी बात करवा दूंगी इससे। किससे? ये बता दे कौन? बात कित्ते करवा देगी यार? मैं तो खुद कह के जा रही कि मैं आऊंगी। मैं भी ठीक हो गया यार। फिर सुन। या कौन है रे? कौन है रे या? तेरी के लागे या? ये मेरा, मैं नहीं, मैं इसका हस्बैंड और या मेरी लुगाई। हस्बैंड? और पर या आती कोनी, हमने बेरा कोनी किधर रहन लागी। मन्ने तो ऐसा लग है यो वो है छोरा है जो जिक्रा सुना था। तू इसते घणा प्यार करे है? इसते नहीं, मैं घणा प्यार करूं, घणा। फिर तू याड़े क्यों बैठा है? घरां क्यों नहीं जाता थारे? घर? घर कोनी म्हारे, मैं नी, आड़े नी, एक ताऊ सा रहा करे, मैं सांझ ने उठ जाया करूं, वो नी रोटी भी दे दे मन्ने, अर मैं उड़े सो जाऊं। वो है, उन बेड कोनी, नहीं, वो तख्त हुआ करे नी, उस पे सो जाऊं मैं। अर तन्ने बेरा है, उसने नी अपना मैं कुर्ता भी दिया, और आज मैं नहाया भी, देख मैं बाल भी मारा हूँ, देख, अब मन्ने पक्का बेरा था आज आवेगी वा, मैं तो, पर वो आज भी कोनी आई। देख, तू दुखी ना होए, वा ना जरूर आओगी एक दिन तेरे ते मिलन। हाँ, बेरा मन्ने आओगी। जा तो तन्ने वार होती होगी। ना, मन्ने वार कोनी होती, पर तू नू बैठा ना रहा कर आड़े। ओ, उछळूं मैं, पागल थोड़ी ना, मैं पागल थोड़ी ना, मेंटल सी, मैं पागल कोनी। ना, पागल कोनी, तू घरां चला जा ने। किसका घरां? अपने। म्हारा घर है कोनी। देख, मेरी वजह तो आज तीन तीन जिंदगी खराब होगी, मेरी बेबे की। और देखियो कितना प्यार करे है उसपे। किस्मत माड़ी है।